ओम नमो वेङ्कटेशाय अमस्कार वीडियो श्री साई गायत्री श्रीसाई ओम दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नः साई प्रचोदयात् ओम दिगम्बराय विद्महे पांचजन्याय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ गुरुदेवाय विद्महे क्लीं परब्रह्मणे धीमहि सौः तन्नो गुरुः प्रचोदयात् ॐ शिरिडीवासाय विद्महे द्वारकामाय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ ज्ञानानन्दाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात् ॐ समर्थाय विद्महे सद्गुरुवराय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ सर्वज्ञाय विद्महे साधुवेशाय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ तत्त्वज्ञाय विद्महे तत्पदार्थाय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ सायि रामाय विद्महे साई कृष्णाय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ आत्मरूपाय विद्महे योगिराजाय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ ब्रह्मतेजाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ ज्ञानरूपाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ॐ भक्तिप्रीताय विद्महे वरदात्रे च धीमहि तन्नः सायि प्रचोदयात् ఇది శ్రీ సాయి గాయత్రి మంత్రములు సంపూర్ణం మా ఛానల్ను సబ్స్క్రైబ్ చేసుకున్నట్లయితే ప్లీజ్ సబ్స్క్రైబ్ ప్లీజ్ లైక్ షేర్ కామెంట్ మరిన్ని శ్లోకాలతో నెక్స్ట్ వీడియోలో కలుద్దాం ధన్యవాదములు